छत्तीसगढ़ म आरक्षण म चलत हे सियासत, राज्यपाल ले कांग्रेस विधायक मन करिस मुलाकात। मंत्री लखमा कहिस, हमार मंशा अनुरूप नइ मिलिस आश्वासन। रमन सिंह कहिस, सरकार के निर्देश म नइ चलय राज्यपाल। बिलासपुर म शनिवार के कोरोना ले एक महिला के मौत होए ले स्वास्थ्य विभाग म मचिस हड़कंप। उहें, महिला के 21 साल के बेटा भी हे संक्रमित, जेकर अस्पताल म चलत हे उपचार। ट्रेसिंग टीम श्रीराम टावर्स क्षेत्र के घर मन म करही सर्वे। कांकेर बस्तर अंचल म एक बार फेर नक्सली मन के जन विरोधी मानसिकता आइस आघू। नारायणपुर, रायनार अउ बटुमपारा तीर सड़क म पथरा अउ पेड़ गिरा के ओरछा मार्ग ल करिस बंद। मौका म नक्सली मन लगाइन बैनर पोस्टर। उहें, कांकेर जिला म सड़क निर्माण म लगे जेसीबी अउ ट्रैक्टर म लगाइस आगी। प्रदेश म पाछू 2 दिन ले होवत बरसा के कारण मार्च म अब तक जमके गिरिस पानी। रविवार शाम के राजधानी रायपुर, भिलाई, दुर्ग अउ राजनांदगांव सहित पश्चिम छत्तीसगढ़ के कई हिस्सा म जमके होइस बरसा। मौसम वैज्ञानिक कहिस, आघू 2-3 दिन अउ रही अइसनहे मौसम। भिलाई इंस्टीट्यूट ऑफ टेक्नोलॉजी कॉलेज दुर्ग म पढ़इया बीटेक के छात्र ह फांसी लगा के कर लिहिस खुदकुशी। स्टूडेंट के रोहित देवांगन के रूप म होइस पहचान। नारायणपुर जिला के रहइया ह दुर्ग म किराया म रहि के बीटेक चौथा सेमेस्टर के करत रहिस तैयारी। कवर्धा म ट्रैक्टर के चपेट म आए ले 6 साल के बच्ची के होइस मौत। उहें, माता-पिता अउ भाई हे घायल, जेमन ला पंडरिया के अस्पताल म कराए गए हे भर्ती। कुंडा थाना क्षेत्र के ग्राम कोड़ापोरी के हे घटना। कोरबा के दादर खुर्द इलाका म खतरनाक कोबरा एक घर म घुसर गइस, जेकर बाद वो घर के अंदर ही फन फैलाए बइठे रहिस। ये देख घर के लोगन स्लैब म बइठे रहिन, नीचे उतरे के नइ होइस हिम्मत। सांप के रेस्क्यू करे के बाद उतरिन नीचे। दुर्ग म डेटिंग फ्रॉड केस के एक अउ मास्टरमाइंड दुर्ग पुलिस के लगिस हाथ, जेमन डाटा खरीदी के बाद लुभावना मैसेज देके करत रहिस ठगी। पकड़े गए युवक समेत दू युवती ल ट्रांजिट रिमांड लेके कोलकाता ले लाए गइस दुर्ग। बिलासपुर के सरकंडा थाना क्षेत्र म एक महिला ल आईटीआई म नौकरी लगाए के झांसा देके 3 लाख रुपया के ठगी करइया आरोपी ल पुलिस ह धमतरी ले करिस गिरफ्तार। ठग ह महिला के भाई ल आईटीआई के अफसर ले पहचान होए के बात म करिस ठगी।